डरल बाटे छै डीलर के मन फेकल छै मांगे छियै राशन पे हमरा से लड़ै छै रिकॉर्डिंग सुप्रिया स्टूडियो मधेपुरा। मोदी जी भेजला कई गेहूं आलू चावल सब खैला कई गे सखिया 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 के डीलर कोढ़िया बनलई बई मना मकी सब के रसनवा घोटाला कैला कई गे सखिया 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 के डीलर कोढ़िया बनलई बई मना मकी सब के रसनवा गोला कैला कई गे सखिया मोदी जी भेजला कई 3 महीना के हा सबके राशन गे सखिया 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 के से होने चला कई रसनवा बनल डीलर कोढ़िया बेईमानमा सब पचला कई गे सखिया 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 के डीलर कोढ़िया बनलई बेईमानमा की सब के रसनमा गोला कैला कई गे सखिया गरीब के राशन बेच के डीलर कोढ़िया पीटे छै दो मोहल्ला गे सखिया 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 के लाजो ने लागे कोढ़िया के गरीब के खैला कई सब रसनवा ठीक न होई तई गे सखिया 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 के लाजो ने लागे डीलरवा के खैले कई गरीब के रसनवा पेट फटतई गे सखिया सखिया के लाजो ने लागे चितंगवा के खैला कई गरीब के रसनवा निक न होई तई गे सखिया सखिया मोदी जी भेजला कई गेहूं आलू चावल सब खैला कई गे सखिया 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 के डीलर कोढ़िया बनलई बेईमानमा की सब के रसनवा घोटाला कैला कई गे सखिया सखिया के